जोहार नमस्कार। आज कर जो झंडा गाड़ी प्रोग्राम हुआ थे यहाँ देखे सकली कि सरना झंडी के बदली करल जात है। तो यहाँ कितना परिवार में सरना झंडा के बदलाल जाते है? जय धर्मेश, यहाँ 54 परिवार में सरना झंडा बदली करल जाते है। और हमरे जाने के सकली कि सरना मैदान पुरखा के रह के, तो यहाँ किसन तरीके से सरना एक ठो सरना पूजा मन के शुरू करल जाए रहे? यहाँ शुरू करल जाए रहे 1972 साल से। और यहाँ हमरे कर ही यहाँ कर बुजुर्ग मन सबकी बात विचार कर के अपन समाज के एक जगह में ली के आवे कर कारण से आज यहाँ शुरू कर रहा है। चाला टोंका में, ये चाला टोंका में पहला शुरुआत हो रहा सरना पूजा। दादा से मोरा एक सवाल है, आज पूरा भारत और पूरा बंगाल पूरा झारखंड है जितना भी आदिवासी राज्य में सरना पूजा के माने के लायक है, सरना के आज आदिवासी मैंने याद करत है अपन पूर्वज के, तो इकर पीछे कर इतिहास का है कि थोड़ी कौन बताइए तो अच्छा होता है दादा। इकर पीछे कर इतिहास के जैसे कि हमें एक प्राकृतिक पुजारी है, हमने के आवे वाला पीढ़ी मन जते कि ना हेराए बेड़ाए जाओ। हमार जो रूढ़ी प्रथा है से प्रथा के अनुसार में हमनी मन से परंपरा और रीति रिवाज के धैर्य के रखे तक सरना ही एक ऐसा राजी पड़ा ही एक पटिया है के ये पटिया में हमार वेशभूषा से हमार भाषा संस्कृति सब कुछ के हमने आज यहीं आहे और एकरे में ही तो सही लगिन यही ही हमरे के इतिहास है। तो जितना भी पहले कर आदिवासी मन आए उमन अपने आप के केहू हिंदू केहल केहू क्रिश्चियन केहला, तो एक से आदिवासी समाज के रूप का बीते के लायक है? इकर से बीते के लायक है जैसे कि हमने बंगाल राज्य में झारखंड जब बंगाल राज्य में आली तो हमने अपन भाषा संस्कृति की सब कुछ के आस्ते आस्ते धीरे धीरे हेराए बेड़ाई दी। तो आज से हमने के बीच में हमने के धर्मगुरु बंधन बाबा करावाल और उकर ही प्रवचन उकर ही मार्गदर्शन से किंतु आज हमने फिर से अपन समाज के फिर से समटेक लगिन आज हमने चेष्टा भी करी और चेष्टा कराती भी और आवे कला पीढ़ी में भी हमने चेष्टा कर जाप जितना दिन रहा। और जितना भी आदिवासी मने जे मने हिंदू में है कुछ और जे मने क्रिश्चियन में है उमन के का कहे चाहबा? नहीं, उमन भी आस्ते आस्ते सरना में आवे पड़ी और आवकी ही लगी। सरना ही इस एक डहारे की जो हमने के पूर्वज मन के और आदिवासी समाज के लिए जे एक मार्गदर्शन करा। ऐसा सुने में आई रहे कि जे मने क्रिश्चियन अपन आदिवासियत के भुलाई के क्रिश्चियन में कन्वर्ट हो जाए और क्रिश्चियन सोसाइटी में जाए के मने अपन आदिवासी कर कल्चर के भुलाए जाए, तो उमन के यहाँ आवे कर लगे, उमन के यहाँ आमंत्रित करे के लगे कैसन सिस्टम से उमन के यहाँ आवे चाहिए, काले आवे चाहिए उमन के यहाँ जे मन क्रिश्चियन में जाए? जे भी हमने के बीच में क्रिश्चियन भाई मन आए उमन की भी जी सरना में आवे कर जरूरत है। कल क्रिश्चियन तो बाद में हुई है, हमने पहले से ही हमने के जो पुरखापति से जे सरना माइन क्या चाला टोंका में सेवा करके यहाँ हैं, तो बीच में हमरे के समाज हमरे समाज ही आज भटक गलक, भटके कर कारण से कोई कोई क्रिश्चियन में चल गए, तो फिर से वो घर वापसी हो चाहे ना, तो फिर हमने समाज के नेक और दस्तूर रीति रिवाज से फिर से हमने के सरना में आना। मैं विक्रम दादा से एक तो सवाल जाने चाहूँ कि सरना के आज मानिक और उद्देश्य और आदिवासी मैंने सब कोई आज अन्य धर्म के मानत रहे, जे मैंने हिंदू में चल जा रहा है कुछ क्रिश्चियन में चल जा रहा है और जितना भी आदिवासी मन है विशेष करके सब कोई अपने आप के हिंदू बतात रहे, तो आज सरना एक तो ऐसा मार्गदर्शक बन जा है, तो इकर में आवे कर लगेन और हमिन के आदिवासी सरना के मानिक जरूरी है, उकर विषय में कुछ जानकारी दे जरूरी। सबके जोहार जय धर्मी। सबसे पहले तो एक ही बात कहबो, जखन 1950 साल में जखन संविधान बनलक में साफ साफ लिखल है कि अनुच्छेद 330 और 342 के तहत आदिवासी हिंदू ना लगे प्रकृति पुजारी है। जैसे हमने शादी ब्याह करेल तो साल सीधा बाँस कल्याणी गाड़ी ला, हमार परब सरहुल जितिया करम ही के इके ही माइन के हमार पुरखा पूर्वज मना लाएँ, तो कहीं ना कहीं हमार आदि मने हो तो हेराए बेड़ाए जा हैं। उमन से हमें निवेदन है कि आज अपन चीज़ के हमरे मन जान ली कि सरना हमार धर्म के, सरना हमार पूजा स्थल है के, चाला टोंका हमार पूजा स्थल है के। हमियों भी हेराए बेड़ाए जाए लेकिन आली, लेकिन और जितना भी हेराल बेड़ाल समाज है सबके हमने यही कहिला कि अपन पटिया में आवे, सरना कर पटिया में आवा, इकर में ही सब कुछ है। अपन गीत गोविंद बाजा गाजा नेक दस्तूर कल्चर हमार रूढ़ी प्रथा इकरे में है, अन्यथा हमने हेराए बेड़ाए जाही। उमन से कहिल दे कि उमन भी इस पटिया में आओ, ये हमने मन के सबसे गुजारिश है। और जितना भी पहले जे मने आदिवासी मने हिंदू के मानत रहे या फिर क्रिश्चियन के मानत रहे, और एखन सुने के लिए आवत है कि आदिवासी सरना धर्म कोड के लेके जे मांग चलत है, उकर विषय में 2-4 शब्द। हाँ, सरना धर्म कर कोड कर मांग हमने कर बरसों पुरानी है। हमने मने आंदोलन कर रही ये रायडक से हमने मने इलान बड़ी तक 250 किलोमीटर पैदल चल रही, और उसके बाद हमने कलकत्ता जा रही 40,000 आदिवासी के जुटान करके हमरे मने नेताजी इंडोर स्टेडियम कर एक सरना महासभा हुई रहे, जेकर में हम 40,000 से भी ज़्यादा आदिवासी के जुटान हुई रहे। एकरे से हमें सरकार के बताए सकली कि हमार धर्म सरना है के, और हमनी कर बंगाल सरकार ये 17 फरवरी 2023 के विधानसभा में बिल पारित करके उनके केंद्र के भेजे, और हमनी चाहिए कि हमने केंद्र हमनी के जल्द से जल्द सरना धर्म कर कोड देवी के हमने मन विश्वास करीला, तभी हमरे आदिवासी बाचब, नहीं तो नहीं बाचब। तो जे जानकारी कर अनुसार से जानकारी मिल रहा हमें कि बंगाल में हम इनके सरना धर्म कोड मिल जाए और सेंट्रल से हम इनके सरना धर्म कोड कर लगिन तनिक दिक्कत आवत है। तो अगर सेंट्रल गवर्नमेंट हम इनके सरना धर्म कोड नहीं देवी आदिवासी मन के हल, आदिवासी मन का रणनीति कार्य आगे कर बृहत्तर आंदोलन हुई। अगर यदि सरकार हमनी के जैसन कि भारत में 6 धर्मों कर कोलम है, हिंदू मुस्लिम सिख ईसाई बौद्ध जैन, जैन धर्म कर कोलम नहीं रहे, लेकिन 44 लाख कर जनसंख्या में ओके जैन धर्म कर कोलम देवल गेलक। लेकिन हमनी कर 2011 कर सेंसस में हमनी कर 50 लाख से ऊपरे सरना हमनी मन लिखाई चुकी दर्ज कराई चुकी। तो एखन अगर जो 2023 कर अगर जनगणना हमनी मन करब तो हमनी कर करोड़ों पार हो जाए, तो हमनी के कैसे नहीं देवे। जब 44 लाख में जैन धर्म के सरना धर्म कोड दिलक तो हमनी के कैसे नहीं देवी, हमनी के तो कोड लागी ही लगी। अगर नहीं देवी तो अगला हमारा रणनीति आंदोलन छड़ा और कुछ ना कि हमनी के आंदोलन करे के लगी। तो दादा से एक जाने के लिए मिल रहा कि जैन धर्म के 44 लाख उमन का जनसंख्या रहे तो उमन का धर्म कोड मिल गलक। तो आदिवासी बनकर जनसंख्या पूरा भारत में कितना है? भारत में हमनी के सरना धर्म लिखाए वाला 2011 के सेंसस में 50 लाख से पार हुई है। अब एखन 23 आए गलक तो 23 में तो अगर यदि हमने मन सेंसस हुई तो हमने कर करोड़ों पार हुई, 50 लाख से करोड़ों पार हुई। तो एखन हम इनके दादा से जानकारी मिल रहा कि 44 लाख जैन धर्म वाला मन रहे से मन के 44 लाख होला से एखन उमन के धर्म कोड देवल गेलक, पर आदिवासी मन कर संख्या 50 लाख है, वो भी 2011 कर जनगणना कर अनुसार। तो यहाँ एखन आदिवासी जितना भी है वो मने सरना धर्म कोड कर पावे कर लगे सक्षम है, और वो भी 2011 कर अनुसार से जे रहे हम इनकर 50 लाख रहे, और 2024 में जे जनगणना होवे कला है वहाँ हमरे कर जितना भी आदिवासी भाई बहन मन है माई बाप मन है वो मने सेंसस में अपन जेखन धर्म लिखा है सेखन उमन के का धर्म लिखाए खाए के हमनी अगर आदिवासी ही की अगर उरा है कि जब सेंसस आवे तखन हमनी के लिखाए कि अगर उरा है कि अगर पूछी तो भाषा का है के तो मैं कहबो जो मैं कुड़ुक है के जाति का है के उरा है के और तोर धर्म का है के तो सरना हमनी के लिखाए के पड़ी। अगर इस जगह में हमनी गड़बड़ करब तो हमनी कर अगला दिन लगिन हमनी कर बहुत बड़ा मुसीबत आवे वाला आवे सके। तो दादा से हमें के जानकारी मिल रहा कि एखन जे भी 2024 में जनगणना होवे कला है वहाँ जितना भी आदिवासी मन है से सब कोई के अपन कोई भी धर्म के मानत है सब कोई के जेखने एक जनगणना हो सेखने सरना लिखाए जरूरी है, ताकि आदिवासी कर अस्तित्व आदिवासी कर ओरिजिनलिटी पता चले कि टोटल भारत में कितना आदिवासी मन है। तो ये दादा से हमें के ये जानकारी मिल रहा कि हमनी कर जितना भी आदिवासी भाई बहन मन काका काकी मामा मामा जितना भी परिवार है सब भारत कर जनगणना जखन 2024 में तो सब कोई के सरना धर्म कोड लिखाए है। धन्यवाद दादा के। दादा कर परिचय? मैं राजीपड़ा सरना प्रार्थना सभा भारत बंगाल कमेटी का सदस्य, मेरा नाम विक्रम मिश्र। Thank you. आदिवासी गाँव शहर के बताई जो हमरे है की के है की आदिवासी सर के जल जंगल के पूजे के वाला के है के आदिवासी सर के नदी नाला के पूजा करे के वाला के है के आदिवासी सर के गाँव शहर के बताई जो हमरे है की के है की आदिवासी सर के जल जंगल के पूजे के वाला के है के आदिवासी सर के।